दादोशी साठा गोंये रावण आमी कोंकणी शिकली बरोड आमी इंग्लंडाक वेता ओनाकामशे पडलेले ना सेकंड क्लास सिटीजन समजता आमकां लागून तुमी कितें जाल्यार हे गोंयकारांक दितात विसोदा गोंयची रावन उदर मारता गोंयकारांक फुटल्यान पावता रेप क्रिमी चोरयो वाडत आसा गोंय सुरक्षीत ना आतां सगळे दुडू कोमांक सोदतात पिसोल्यात क्रिस्ती तत्वां मनीसपणां कोणशाक पडला जिविताचेर पडल्यात कोतां गोंये सोबीत प्रायो आसा तुय नांव तुजें दादोशी जाता रेव्यो तुज्यो भांगाराच्यो ताचेर लोटूच खुशालकाय भोगता नांवां पासून सुशिकतो ना आमकां पळोवंक धांवून ते येता रेवेन आमी मातशे आडू पडल्यार फोटो काडून मोसा कोता गोंयच्या प्रायांचेर फावो तितले लायफ काडना नावूंक गेल्लो परत येतलो कोणाच्यान सांगूंक जायना नातूच कपडे बदलून चेंजिंग रूम्स दिसोना सोयबाच्यो त्यो गोरजो करून प्रायांचेर संडास ना जेवण तुमचें गोंयकारांचें बोचतें चूर रुचीचें खावून पिवून आमी दादोशी जातात घेतून इल्लेशी कोपाशी पूण पोरांनारा बिली येता ते पोरांनो शापसोपाशे टॅक्सी ओडशी देडशे घेतात पूण आमकां दितात बील 300 Oszczędź zolot rauliar Goja foreigner jełczyna Manana mita kalikina zaliar Turizm te zolczyna Zerkadam co wawurta Puri korum tumci sopna Goje amci sobit sundor te Sonsara kui me